होत कारखाना कि तू ही उपाय कुछ करे जनाना। आधा घंटा पमारे फुफकारा पिचकारी कदी बाड़ा कि बलिया बना कर जाता नहीं थाना में पीछे बोले रहे ओकरे कब अलग अलग बदल रहा है आजकल, तो उस टेस्ट के हिसाब से अलग अलग जो करना पड़ रहा है। सबका 2 अभी रिलीज होने वाला है। होली में भातार भइल छुदारा रे मांगे नचनिया सन से खुदारा। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम है राजू, रउआ लोग देख रहल बनी भोजपुरी न्यूज लाइव। आज हमनी के बीच उपस्थित बानी आलम राज जी, भोजपुरी इंडस्ट्री के किंग मानल जानी कहीं ना कहीं, और अनेक इनकर गाना खूब वायरल, अनेकों मिलियन व्यू आवेला। तो आई ना सबसे पहले स्वागत करतनी भोजपुरी न्यूज पर आलम राज जी के। सबसे पहले कैसन बनी भैया? बढ़िया बढ़िया। भोजपुरी न्यूज देखे वाला जितने भी दर्शक हैं सबको मैं आलम राज दोनों हाथ जोड़ के प्रणाम करता हूँ। आप लोग को अग्रिम में होली की ढेर सारी शुभकामनाएं। होली से याद आयल भैया, होली के खुमार चढ़ गई बड़ुए, होली के रंग चारों बगल उड़ रहल बड़ुए। होली में कैसन धमाका बड़ुए आलम राज जी के तरफ से दर्शक कहती? अभी रिलीज भइल बा एगो एंगल म्यूजिक से एगो वो ट्यून पर हम गोले रहे धान पीटे वाला, तो काफी वायरल भई रहे। वही पे वो गीत हम गोले बने कि होली में बंद नइखे होत कारखाना कि तू ही उपाय कुछ करे जनाना। कि होली में बंद नइखे होत कारखाना तू ही उपाय कुछ करे जनाना। तो लड़की का लाइन है कि दिल्ली का माइल तू छोड़ रजऊ सो ढोढ़िए में रंग आके घोर रजऊ, तो हमारा ढोढ़िए में रंग आके घोर रजऊ। ये गाना अभी रिलीज हुआ है भैया। होली के रंग घोराए लागल और कहाँ कहाँ घोराई एकर कहल मुश्किल बड़ुए। और अनेक गाना आवता और अभी आए वाला भी बड़ुए। तो सबसे पहले ये बताई कि राउर कॉमेडी बहुत ज्यादा आवेला गाना होली में, कहीं ना कहीं नरमुंडा जी के साथ राउर गाना, अनेक गाना दर्शक बहुत सारा प्यार आशीर्वाद दोलन। उ टाइप के आलम राज के गाना देखे के मिली कि ना दर्शक के? ना अब कॉमेडी गाना नहीं खेल, अब कॉमेडी नहीं। पिछले साल कॉमेडी रहे कि आधा आधा घंटा पमारे फुफकारा पिचकारी कदी बाड़ा कि बलिया बनारस हम देखा के ऐनी आरा पिचकारी कदी बाड़ा। अब पिछला साल हम बोल रहे हैं होली ट्यूनो अब एक घड़ी लोग आवता एक घड़ी लोग चलता। कहीं ना कहीं आलम भैया एक चीज देखल गई बड़ुए कि राउर पुराना ट्यून कहीं ना कहीं अब नया में बन के आए लगल। राउर अनेक गाना जो सैड सॉन्ग रहे बहुत पीछे के गाना, रउआ स्टेज पर कहीं ना कहीं किंग रही उ सब गाना लेके। आजकल उ सब गाना नया तरीका से आ रहा बड़ुए। तो दर्शक लोग के का कहम कि पीछे वाला राउर जो गाना बड़ुए ओके आशीर्वाद प्यार मिला कि ना, और मिली तो कैसे मिली? ना वो बा वो अपना जगह पर वो गाना बाटे। अब नया वर्जन में अब हम ही गोले बने थी हम दीवाना ही केस करे जाता नहीं थाना में पीछे गोले रहे ओकरे कब ओकर टूल पार्ट लेकर होते नहीं डीजे में। तो अलग अलग जैसा पब्लिक का चॉइस होता है ना, टेस्ट अलग अलग बदल रहा है आजकल, तो उस टेस्ट के हिसाब से अलग अलग करना पड़ रहा है। जितना भी था मेरा हिट गाना जगह पे जाता, मुँह पटक जाता, जो भी है तो सबका 2 अभी रिलीज होने वाला है, सभी होली बाद रिलीज होगा। अच्छा भैया, विशेष बात, आज पवन बाबा के ऑफिस में बानी और यहाँ देखनी रहुआ केक कटात रहे, कौन खुशी में केक कटाइल है? खुशी बहुत सारा बा। जैसे कि एगो कंपनी लॉन्च भइल बा ARG फिल्म्स, तो ओप फर्स्ट 0 सब्सक्राइबर से चैनल शुरू भइल। आज गाना एगो छूटल काल खेसारी भैया के 1 डे 1 मिलियन व्यू भइल बा, तो वही खुशी में एक केक कटा तरल। चूँकि हमारो ARG फिल्म से गाना गावे के बा पवन बाबा के संगे, तो हम शुरू से ही बानी रुआ देखले बनी। तो पवन बाबा के ही कंपनी ARG फिल्म सटे, तो वही में एगो गाना गावे करला होली। तो भाई लगे पहले केक काट लिया ओकर बाद गाना। अच्छा, होली ARG फिल्म से कब तक देखे के मिली दर्शक के? 3-4 दिन में मिल जाए देखे के। अच्छा भैया, ये बताएं कि कितना अभी तक राउर होली सॉन्ग आ चुकल बड़ुए मार्केट में, दर्शक लोग कहाँ जाके देखस राउर सॉन्ग? कहीं से कि राउर दर्शक इतना बने, इतना रहुआ के प्यार आशीर्वाद देवे नहीं, कहीं ना कहीं एक उमंग बड़ुए राउर नाम के, कैसे कि होली में बहुत चटकता और प्यारा सॉन्ग लेके आवे नहीं। अभी त्रिमूर्ति म्यूजिकल भोजपुरी से हमारा गाना रिलीज भइल बा। अरे कि होली में भातार भइल छुदारा रे मांगे नचनिया सन से खुदारा। कि मांगतावे खुदारा हो मांगतावे खुदारा कि भइल बावे साफा गइल गुजारा रे मांगे नचनिया सन से खुदारा। त्रिमूर्ति म्यूजिकल भोजपुरी से रिलीज भइल बा।
भैया कहीं ना कहीं रउआ नरमुंडा स्वामी जी के साथ दिखे नहीं तो कहीं ना कहीं ब्लास्ट रहेला। ई गाना में नरमुंडा स्वामी जी के एक्ट बाकी ना? करेक्ट गाना में नहीं खे, लेकिन उ गाना लिखल उनकर है। अच्छा, उनकर एक्ट वाला कोनो आ रहल बड़ुए कि ना गाना? काहे से कि कहीं ना कहीं नरमुंडा स्वामी जी जौन तरीका से होली में पेश आवे नी रउआ संगे, बहुत तरह का रोल ले लेवे नी, कहीं ना कहीं बहुत तरह के रूप भेष धारण कर लेवे नी, तो ओ टाइप के गाना चटकता देखे के मिली कि ना दर्शक के? अभी पिछला बार करे, एकरा पिछला हम गोले रही कि ए बाबा समाधान एगो क दी, ए बाबा समाधान एगो क दी। याद नहीं पड़त कि तो उमे नरमुंडा स्वामी के बाबा बनावा रहे। तब ओकर अब 2021 में 22 में गोले रहे, ई तो 23 है ना, 22 में गोले रहे कि आधा घंटा पर मारे पे तो में ओझा ओझा के सीन रहे। दुर्गा पूजा में ओझा ला गाना रहे तो में रहे, तो एमे ओझा ओझा ला चाहे ऐसा कोनो कॉमेडी अब की होली नहीं खे भइल। जौन भी बात तो ये सब सुने वाला चाहे ऑर्केस्ट्राई टाइप के बा, तो ऐसे नरमुंडा स्वामी के में सीन होली में नहीं खे। बहुत बहुत धन्यवाद आलम राज भैया के, अपन कीमती समय देनी भोजपुरी न्यूज खातिर। असही खबर देखे खातिर भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर ली और बेल नोटिफिकेशन के जरूर दबाई, ताकि जे भी वीडियो आए सबसे पहले आप तक पहुंचे। जय हिंद, जय भारत।